बुजुर्ग यहोवा के मुकद्दस मुकद्दम नाम में आप सबको सलाम जी। आप सब कलाम सुनने के लिए तैयार हैं? आज का दिन कौन सा दिन है जी? ईद पेंतीकोस का दिन है। इस ईद पेंतीकोस के दिन के मौका पर हम रूहुल कुदस के बारे में, रूहुल कुदस की जो नेमतें हैं इसके बारे में खुदा के कलाम को सीखेंगे। आपकी त्वचा जो है कलाम की तरफ हो और जितने यहाँ पर बैठे हैं पूरा ध्यान ज्ञान खुदा के कलाम की तरफ लगाएं। कोई बात नहीं करेगा, कोई किसी की तरफ नहीं देखेगा। आप एक स्टैचू की तरह बन कर बैठ जाएं। जैसे स्टैचू होता है ना, ठीक है, स्टैचू जो है जहाँ पर उसको रख दिया जाए उसमें जो तस्वीर होती है उसकी आंख जो है वो क्या होती है, स्ट्रेट होती है, ठीक है, उसका मुंह क्या होता है, स्ट्रेट होता है। इसी तरह आपने क्या करना है, अपनी आंखें, अपना मुंह, अपना दिल जो है खुदा की तरफ लगाना, अपने कान खुदा के कलाम की तरफ लगाने हैं। आज हम रूहुल कुदस को, ठीक है, उसकी मामूरी को किस तरह पा सकेंगे, इसे हम खुदा के कलाम को सीखेंगे। तो याद रहे कि खुदा का कलाम जो है रूहुल कुदस की हजूरी और जो मामूरी है उसकी जो नेमतें हैं लोग हासिल करना चाहते हैं। क्या करना चाहते हैं जी? आपकी बुलंद आवाज में क्या करना चाहते हैं? अच्छा, जब कोई दुआ करता है जो रूहानी होता है तो उसके अंदर रूहुल कुदस जब काम कर रहा होता है तो बेटे और बेटियां जो कलीसिया नीचे बैठे होते हैं, बैठी होती है, वो चाहते हैं कि जिस तरह रूहुल कुदस इसके अंदर काम कर रहा है, ठीक है, रूहुल कुदस की नेमतें इसके अंदर काम कर रही हैं, मैं भी ऐसी दुआ कर सकूं, और वो रूहुल कुदस को पाना चाहता है, ठीक है। फिर इसी तरह कुछ लोग जो हैं कलाम की नेमत रखते हैं, जैसा कि मैं भी हिकमत का कलाम और अलमियत की नेमत रखता हूं। तो याद रहे, लोग जब हमें देखते हैं कलाम सुनाते या और टीचरों को देखते हैं जो बड़े बड़े टीचर हैं कलाम सुनाते, तो नीचे बैठे लोग जो है वो कहते हैं कि ऐसा कलाम हम भी स्टेज पर क्या कर सके, सुना सके, क्या कर सके, सुना सके। उनके अंदर ख्वाहिश होती है कि हम भी क्या करें, जिस तरह रूहुल कुदस की नेमत, हिकमत का कलाम, अलमियत पादरी साहब के अंदर काम कर रहा है, हम भी, हमारे अंदर भी काम करें, हम भी इस तरह का कलाम सुना सके। उसके लिए लोग रूहुल कुदस को मांगते हैं, ठीक है, रूहुल कुदस की नेमतों को मांगते हैं। फिर तीसरे नंबर पर गैर जुबान और गैर जुबानों का जो तर्जमा है ये बड़ा लोग मांगते हैं। और अक्सर ऐसा होता है कि किसी को गैर जुबान मिल जाए, उसके अल्फाज मिल जाए, तो दूसरा देखने वाला जो है वो भी चाहता है कि मैं भी इस तरह गैर जुबान में क्या करूं, दुआ करूं, ठीक है। वो रूहुल कुदस को, उसकी नेमतों को मांगता है। इसी तरह कोई उसी वक्त मौजज़ा करे, लोगों को शिफा दे, क्या करे, लोगों को क्या करे, शिफा दे, तो हम भी चाहते हैं कि जनाब हम भी क्या करें, लोगों को खड़ा करें और उनको सलेन कर सके, यानी उन्हें उनकी जिंदगी में हम भी मौजज़ा कर सके। या फिर किसी की आंखें अंधी हैं या कोई लंगड़ा है, गूंगा है, बहरा है, जो देख नहीं सकता, बोल नहीं सकता, सुन नहीं सकता, चल नहीं सकता, ठीक है, हर जो बीमार है, जो कोढ़ी है, जो मुर्दा है, उससे भी हम क्या करें, शिफा की नेमत और मौजज़ात की कुदरत हमारे अंदर काम करे, ठीक है। उसके लिए हम जब देखते हैं खादमों को, खादमा को मौजे करते, तो हमारे अंदर भी आता है कि हम भी क्या करें, इसी तरह रूहुल कुदस को हासिल करके उसकी नेमतों को पाकर हम भी मौजे कर सकें। अच्छा, अब यहाँ पर जितने बैठे हैं मेरा एक सवाल है, क्या रूहुल कुदस इस तौर पे काम कर रहा है जिस तौर पे खुदाम के अंदर काम करता है, जिनको खुदा ने नेमतें दे रखी हैं? कौन सी? 9 नेमतें। करंथियों 12:4-5 के मुताबिक
इन आयात 6, 7, 8, 9 इन आयात के मुताबिक जो नेमतें लिखी हैं, क्या आज हमारे पास हैं? क्या आज हमारे अंदर काम कर रही हैं? क्या आज हमारे अंदर रूहुल कुदस काम कर रहा है? रूहुल कुदस की हुजूरी, उसकी मामूरी काम कर रही है? ठीक है, कौन कौन है यहाँ पर जो चाहता है कि मुझे भी रूहुल कुदस मिले और मैं भी क्या करूं, नेमतों को पाऊं? हाथ खड़ा करें जल्दी से जरा। सारे चाहते हैं। अच्छा, अभी मैं आपसे एक बात कहना चाहता हूं, यहाँ पर हम जितने बैठे हैं, जिस तौर से रूहुल कुदस काम करना हमारी जिंदगी में चाहता, उस तौर से कर नहीं रहा। क्या मैं गलत तो नहीं कह रहा? कर नहीं रहा, ठीक है। लेकिन एक बात का अंदाजा आपको होना चाहिए, रूहुल कुदस हमारे अंदर है। क्या है? अंदर है। उस की नेमतें भी हमारे अंदर हैं, लेकिन हम उनको इस्तेमाल में नहीं ला रहे। ठीक है, हम उनको क्या कर रहे हैं? इस्तेमाल में नहीं ला रहे। ठीक है जी, हम उनका इस्तेमाल नहीं करें। हमें इस्तेमाल करना, रूहुल कुदस की नेमतों को इस्तेमाल करना ही नहीं आता कि रूहुल कुदस की नेमत किस तरह काम करेगी। ठीक है, किस तरह हम लोगों को शिफा दे सकेंगे, किस तरह गैर जुबान जो है, ठीक है, हमारे अंदर से काम करेगी, किस तौर से हम कलाम सुना सकेंगे। ठीक है जी, तो याद रहे, रूहुल कुदस को हम मांगते हैं, उसकी नेमतों को हम मांगते हैं। अगर आप मांगते हैं तो ये अच्छी चीज़ है। जैसा कि मैंने आपको कहा, खुदावंद यीशु मसीह ने मत्ती की इंजील बाब नंबर 7, ठीक है जी, इस चैप्टर के अंदर जब ये कहा 9, 10, 11 आयत के अंदर कि बस जब कि तुम बुरे होकर अपने बच्चों को अच्छी चीज़ें देना जानते हो, तो तुम्हारा आसमानी बाप तुम्हारे मांगने पर तुम्हें रूहुल कुदस क्यों ना देगा। ठीक है जी, हम दुनिया की चीज़ों के पीछे भाग रहे हैं और दुनिया की चीज़ों को हासिल कर रहे हैं, लेकिन वो हमसे आगे भाग रही हैं। जानते हो क्यों? इसलिए कि हम दुनिया की चीज़ों की तलाश में, ठीक है, और साफ यीशु मसीह ने कहा कि गैर कौमें जो हैं इन सब चीज़ों की तलाश में, जो दुनिया की चीज़ें हैं। लेकिन याद रहे कि हम आज पीछे क्यों हैं, उसकी वजह क्या है। आज हमारे पास दुनिया की चीज़ें भी क्यों नहीं है? इसलिए कि हम रूहुल कुदस को मांगते ही नहीं, रूहुल कुदस को अपनी ज़िंदगी के अंदर काम करने ही नहीं दे रहे। ठीक है, तो उसके लिए जो कुलिया है, मैं आपको 3 कुलिये बताऊंगा कि किस तौर से रूहुल कुदस आपकी ज़िंदगी में काम कर सकता है। चले, पहला इसका तरीका हम खुदा के कलाम में से सीखेंगे। तो खुदा के कलाम में यहाँ पे लिखा है, जब हम पढ़ते हैं लूका की इंजील बाब नंबर 24, इसकी आयत नंबर 53 पढ़ें। 53 वर्ष जो है 53 और चैप्टर जो है 24 है। तो यहाँ पे लिखा है, और हर वक्त हैकल में हाजिर होकर खुदा की हम्द किया करते थे। ये इब्तदाई कलीसिया। कौन सी कलीसिया? खुदावंद यीशु मसीह के जाने के बाद इन्होंने जो तरीका अपनाया, वो कौन सा तरीका था कि ये हर वक्त, क्या हर वक्त, हर वक्त से क्या मुराद? हर वक्त से मुराद है कि 24 घंटे हैकल में हाजिर होकर, क्या होकर? अच्छा, कहते हैं ना कि जनाब तुसी आना है, तुसी इस टाइम पे होना है, तो हम क्या कहते हैं? मैं हाजिर, मैं हाजिर। ठीक है, जिस तरह खुदावंद यीशु मसीह की बाबत लिखा है, क्योंकि जहां 2 या 3 मेरे नाम पर इकट्ठे हैं, वहां मैं उनके बीच में हूं। मतलब वो तो हाजिर है, 24 घंटे हाजिर है। इसी तरह याद रहे कि इब्तदाई कलीसिया ने यीशु मसीह के जी उठने के बाद आसमान पर जब सऊद फरमा गए, तो ये जब खुदावंद यीशु मसीह से अलग हुए, तो इन्होंने हैकल को चूज किया,
पहले भी ये हैकल में थे, लेकिन अब इनका जो तौर तरीका था वो ये था कि इन्होंने हर वक्त हैकल में हाजिर होकर खुदा की हम्द करना शुरू कर दी। हम्द का मतलब होता है तारीफ, खुदा की तारीफ शुरू कर दी। अच्छा, खुदावंद यीशु मसीह ने इन्हें, आइए जरा एक और हवाला पढ़ लें, लूका की इंजील बाब नंबर, अगर हम इसका देखें 24 आयत नंबर इसकी 49 पढ़ें, तो खुदावंद यीशु मसीह ने इनके साथ रहकर जी उठने के बाद इन्हें बताया, इब्तदाई कलीसिया को लिखा है कि लेकिन जब तक आलमे बाला से तुमको कुव्वत का लिबास ना मिले इस शहर में ठहरे रहो, यानी यरूशलेम में, हैकल में ठहरे रहो। कहाँ पर ठहरे रहो? हैकल में ठहरे रहो। तो मैं आज आपसे इस मौका पर एक बात करना चाहता हूँ, कुव्वत के लिबास को, रूहुल कुदस को हासिल करना इतना आसान नहीं है जितना आसान हमने बना लिया। ठीक है, क्या कर लिया? जितना आसान हमने बना लिया, उसके लिए आपको बड़ी मेहनत करनी पड़ेगी। और वो मेहनत क्या करनी पड़ेगी? आपको जो मेहनत करनी पड़ेगी वो मेहनत ये है कि आपने खुदा के घर जाना आना है। क्या? ये नहीं कि आप सिर्फ सब्बत के दिन चर्च जाएं। यहां पे लिखा है कि वो हर वक्त हाजिर होकर खुदा की हम्द किया करते थे। इसका रूहुल कुदस को हासिल करने का पहला तरीका मैं आपको जो बता रहा हूं वो ये है कि आपने हैकल के साथ मोहब्बत करनी है। किसके साथ? किसके साथ? इसको इस तरह नहीं लेना कि जी 3-3 महीने बाद आप चर्च जा रहे हैं। ठीक है, कितने? 3-3 महीने बाद। ठीक है जी, आपको जो सबसे ज्यादा अजीज चीज हो वो खुदा का घर हो, खुदा की मुकद्दस हैकल हो। आपने हर रोज, बल्कि मैंने तो पहले भी कहा, आप इसको दुआ का घर कहा गया। आप वैसे भी आकर यहाँ आकर दुआ कर सकते हैं। खुदा करे कि खुदा हमें यहीं पर चर्च बिल्डिंग दे और ये खादम 24 घंटे उस हैकल का मुकामी पादरी पास्टर हो और आप हमारे साथ अटैच रहें और आप रूहुल कुदस को किस तौर से हासिल करें? हैकल के वसीला से, उसमें हाजिर होकर खुदा की हम्द के वसीला से। ठीक है, अच्छा, अब उसके बाद मैं आपको इसका दूसरा तरीका बताने लगा हूं। हैकल का इस्तेमाल सिर्फ निकाह के लिए इस्तेमाल ना करें। ठीक है, जब किसी बच्चे का निकाह करवाना हो तो पुकारों के लिए क्या करते हैं? वालिद और वालदा और साथ में बहन भाई, नहीं नहीं होन ते जाना ही पैना है, फादर नूं मूंह दिखाना ही पैना है, पादरी नूं मूंह दिखाना ही पैना है कि मैं ताडे चर्च दा की हां, मैंबर हां। ते पादरी अन्ना नहीं गा, फादर अंधा नहीं है, उसको दिखाई देता है कि ये तो ठीक आज मतलब के लिए आए हुए हैं, इससे पहले कभी देखा ही नहीं हमें। ठीक है, अच्छा, आइए, मतलब के लिए खुदा के घर का इस्तेमाल ना करें, इससे आप बरकत नहीं लानत ले देंगे। रूहुल कुदस तो लेना बहुत दूर की बात है। ठीक है, अच्छा, आइए जरा दूसरा वाला इसका लें। इसका दूसरा तरीकाकार क्या है कि रूहुल कुदस और उसकी नेमतें हमारी जिंदगी में काम करें। रसूलों के अमाल, इसका बाब नंबर 1 देखेंगे हम खुदा के कलाम में। यहाँ पे लिखा है, अमाल बाब नंबर 1, इसकी आयत नंबर जो है 15 पढ़ी जाएगी, बल्कि ऊपर से पढ़ेंगे 14 से। लिखा है, ये सब के सब चंद औरतों और यीशु की मां मरियम और उसके भाइयों के साथ एक दिल होकर दुआ में मशगूल रहे। अच्छा जी, ये ना बाला खाना पर चढ़े। कहाँ पर चढ़े? इब्तदाई कलीसिया। कौन सी कलीसिया? और ये बहुत ज्यादा नहीं थी, जैसे हमारी कलीसिया थोड़ी है। ठीक है, इसी तरह
तखमीना 120 की जमात थी, बस इतनी सी कलीसिया। खुदावंद यीशु मसीह के सऊद फरमा जाने के बाद तो ये छोटी सी कलीसिया है और ये सारे के सारे बाला खाना पर चढ़े। बाला खाना किसे किसे कहते हैं पता कोई? बाला खाना ऊपर वाले पोर्शन को कहते हैं। एक नीचे वाला होता है ना, एक ऊपर होता है। तो ये ऊपर वाले पोर्शन पर थे और ये ऊपर वाले पोर्शन पर दुआ कर रहे थे, ठीक है, उससे बाला खाना कहते हैं। अच्छा, ये दुआ कर रहे थे, इनका दुआ करने का अंदाज जरा देखें, ठीक है। हम्द के बाद ये अगर किसी घर में है तो ये जब दुआ कर रहे थे तो लिखे एक दिल होकर कर रहे थे। क्या होकर? एक दिल होकर। कैसे जी? कैसे? बुलंद आवाज में कहे कैसे? अच्छा, आज रूहुल कुदस क्यों नहीं नाजिल हो रहा या हमारी जिंदगी में काम कर रहा है? आज की कलीसिया के अंदर मसले टसले हैं, ठीक है। आज की कलीसिया के अंदर बड़े ही जो हैं वो ख्याल चल रहे हैं, बड़े गंदे और बुरे ख्याल चल रहे हैं, ठीक है। आपको अंदाज़ा हो कि पालूस रसूल ने चूँकि जब वो जाने लगा, अपनी कलीसिया से जुदा होने लगा, उसे पता था कि मैं दोबारा नहीं आऊँगा, मैं मारा जाऊँगा। तो इस सूरत के अंदर रूहुल कुदस ने उसे कह दिया था कि मुसीबतें और कैद तेरे लिए है, ठीक है। रूहुल कुदस ने कहा और उसने अपनी कलीसिया को पता क्या कहा? ये कहा कि खबरदार। क्या कहा? खबरदार, मेरे जाने के बाद, यहाँ से चर्च खत्म होता है, ठीक है जी, पादरी साहब गए, मेरे जाने के बाद फाड़ने वाले भेड़िए आएंगे। कौन आएंगे? और उन्हें गला पर कुछ तरस ना आएगा, ठीक है। वो आपको यही मतलब ऐसे हाथ उठाकर ऐसी ऐसी दुआ करके दिखाएंगे, ठीक है जी। आप कहेंगे कि पादरी साइमन भी ऐसी दुआ नहीं कर रहा, ठीक है। ऐसे ऐसे गीत गाएंगे, कलाम सुनाएंगे, आप कहेंगे पादरी साहब भी ऐसे ऐसे गीत और कलाम नहीं सुनाते, ठीक है। अच्छा, होगा क्या कि वो वक्ती तौर के लिए आएंगे और चूंकि वो फाड़ने वाले भेड़िए हैं, उन्हें गला पर कुछ तरस ना आएगा। जब उन्हें पता लगेगा ना कि ये लोग लकीर के फकीर हैं, इन्हों को चंदे की उम्मीद भी नहीं गी, दै यकी की तो बड़ी दूर की बात है, यहाँ तो कुछ सेटअप नहीं, 2 इतवार काम करेंगे, उसके बाद कहेंगे ओ भैन जी मैं नहीं आ सकता, भाई जी मैं नहीं आ सकता, ओ जी चंदा ही नहीं होता, मेरा तो किराया भी नहीं निकलता पिया, ठीक है। साइमन को भी गवा दिया और जो फाड़ने वाला भेड़िया आया वो भेड़िया भी गवा लिया। क्या ख्याल है? ठीक है। तो याद रहे कि आपको और मुझे एक दिल होना होगा। क्या होना होगा? ये नहीं कि साइमन के जाने के बाद प्लान बनाए कि केड़ा दिन आए कि एनू कढ़िए किसी तरीके ना। समझ रहे मेरी बात? ठीक है। तो यकीन जाने साफ लिखा है कि इन्हीं में से ऐसे लोग उठेंगे जो उल्टी सीधी बातें शुरू कर देंगे। लो जी साइमन ते इंज कर दे, लो जी साइमन ते इंज कर दे, लो जी ओते टाइम ही बहुता ले लेंदा है, ओते मैं ते जाना ही नहीं गा जदों तक ओथे होएगा। लेकिन मैंने आपको बताया था कि आप की जो इबादत का जो 10वां हिस्सा, ये दाई की बात नहीं मैं कर रहा, डरना नहीं, ठीक है। इबादत का 10वां हिस्सा कौन सा हिस्सा? 10वां हिस्सा 2.25 घंटे गालबन बनता है। तो चर्च की इबादत कितनी है जी? 2 घंटे। साइमन आपके साथ सही कर रहा है, लेकिन हमें अंदाज़ा नहीं है, हमारे पास वो मुकाशफा नहीं है, वो भेद नहीं है, वो इल्म नहीं है जो साइमन के पास है। अगर मैं 2.25 घंटे ले जाता हूँ तो याद रहे कि आपने 10वां हिस्सा जो है इबादत का उसे कंप्लीट किया। इसका मतलब है कि पूरी पूरी बरकत लेकर उठे आप। क्या कोई हालेलुया कह सकता है? क्या कोई आमीन कह सकता है? ठीक है। तो पादरी साइमन के साथ ना दिल से चले। कैसे चलें? दिल से चलें, ठीक है। मैं आपके साथ दिल से चलूं। जब तक हम एक दिल नहीं ना होंगे,
ایک دل ہو کر دعا نہیں نہ کریں گے، روح القدس کبھی ہماری زندگی میں کام کرے گا۔ اچھا یہاں پر کیا ہوا، جب وہ ایک دل ہو کر دعا کر رہے تھے اور اسی جگہ پر روح القدس آ ٹھہرا۔ کیا ہوا؟ روح القدس آ ٹھہرا۔ یہ ہے جی دوسرا طریقہ، کتنا؟ روح القدس کی معموری کو حاصل کرنے کا اور اس کی نعمتوں کو حاصل کرنے کا یہ دوسرا۔ اب میں آپ کو تیسرا طریقہ بتانے لگا ہوں۔ یہ طریقہ نہایت ہی کیا ہی بات ہے، جب میں خدا کے کلام کو پڑھ رہا تھا مجھے بڑی برکت ملی، ٹھیک ہے، نہایت آسان ہے، نہایت آسان۔ اور وہ کیا ہے؟ خدا کا کلام۔ کیا ہے جی؟ خدا کا کلام۔ روح القدس کی معموری اور اس کی نعمتیں اگر آپ حاصل کرنا چاہتے ہیں یا چاہتے ہو کہ آپ کی زندگی میں کام کرے، تو اس کے لیے ہمیں کیا کرنا ہوگا؟ خدا کے کلام کو سننا ہوگا۔ کیا کرنا ہوگا؟ اے نہیں کہ 2 منٹ دا کلام سنایا، 5 منٹ دا کلام سنایا، اوے پادری چنگائی، اے پادری اے چنگا اے انج دعا ختم کر دئی۔ تے جس دن پادری سامن ہوئے تے ایک توتے ٹائم گیا، کیونکہ وہ پونا گھنٹہ کلام ہی سناندا۔ ٹھیک ہے، میں آپ کو بتانا چاہتا ہوں، آپ تو صرف پونا گھنٹہ کلام سنتے ہیں، خداوند یسوع مسیح کے ساتھ جو بھیڑ تھی بھوکی بھی تھی، 3 دن سے خدا کا کلام سن رہی تھی۔ کتنے دن سے؟ کتنے دن سے جی؟ 3 دن سے۔ ٹھیک ہے، تو یاد رہے ان کی زندگی میں خدا معجزے کیوں نہ کرتا، ان کی زندگی میں خدا روح القدس کو پورے طور پر کام کیوں نہ کرنے دیتا۔ ٹھیک ہے، اب سنیں غور سے، ابتدائی کلیسیا میں رسول منادی کر رہے ہیں، پطرس رسول ہے، میں حوالہ بھی پڑھوں گا اس کا ساتھ تاکہ آپ کو پتہ لگے۔ پطرس رسول غیر قوم کو اور شاگردوں کو کلام سنا رہا ہے۔ غیر قوم کو جب کلام سناتا تو کیا کہہ رہا ہے؟ اعمال باب نمبر اس کا 10 ہے، اس کی آیت نمبر میں پڑھوں گا، لکھا ہے آیت نمبر 34 سے لکھا ہے، پطرس نے زبان کھول کر کہا، اب مجھے پورا یقین ہو گیا کہ خدا کسی کا طرفدار نہیں، خدا کسی کا طرفدار نہیں۔ اچھا اب یہ کلام سنا رہا ہے، ٹھیک ہے، اور کلام میں کیا کہہ رہا ہے؟ جو کلام اس نے بنی اسرائیل کے پاس بھیجا، جبکہ یسوع مسیح کی معرفت جو خدا سب خداوند کا ہے، صلح کی خوشخبری دی، اس بات کو تم جانتے ہو جو یوحنا کے بپتسمہ کی منادی کے بعد گلیل سے شروع ہو کر تمام یہودیہ میں مشہور ہو گئی، اور کہ خدا نے یسوع ناصری کو روح القدس اور قدرت سے کس طرح مسح کیا، وہ بھلائی کرتا اور سب کو جو ابلیس کے ہاتھ سے ظلم اٹھاتے شفا دیتا پھرا، کیونکہ خدا اس کے ساتھ تھا۔ اور ہم ان سب کے گواہ ہیں جو اس نے یہودیوں کے ملک اور یروشلم میں کیے، اور انہوں نے اس کو صلیب پر لٹکا کر مار ڈالا، اس کو خدا نے تیسرے دن جلایا اور ظاہر بھی کر دیا۔ اچھا جب یہ کلام سنا رہا تھا نا، ٹھیک ہے، بپتسمے کی بات بھی کی، روح القدس کی بات بھی کی، یسوع مسیح کی بات کی، یسوع مسیح کے لٹکائے جانے پر صلیب کی بات کی، اور پھر اس کے جی اٹھنے کی بات کی، تو اب ہوا کیا وہاں پہ؟ تو کلام ہوتے ہوتے لکھا غیر قوموں پر روح القدس کا نزول، آیت نمبر جو ہے اس کی 44 سے پڑھوں گا۔ جب یہ کلام پطرس رسول کر رہا تھا تو کلام کرتے کرتے لکھا پطرس یہ باتیں کہہ ہی رہا تھا کہ روح القدس ان پر نازل ہوا۔ ہاللویا ہاللویا ہاللویا۔ کس کی وجہ سے روح القدس نازل ہوا؟ کلام کی وجہ سے۔ اس کا مطلب ہے جب کلام کھلتا ہے تو روح القدس اس وقت نازل، اس وقت کام کرتا ہے زندگیوں کے لیے۔ کیا کرتا ہے؟ کام کرتا ہے۔ تو اسی لیے کلام کو پورے دل سے سنو، دل سے، یہ نہ کہو دل میں اپنے خیال بار بار باندھو کہ کدوں مکنا ہے، کدوں مکنا ہے، کدوں مکنا ہے۔ ایسوں کی زندگی میں روح القدس کبھی کام نہیں کرتا، ٹھیک ہے۔ اور یقین جانے ساتھ والے کو نا
میں کنے کام کرنے سی. وہ ایک دفعہ مجھے ورشپ کا موقع ملا تو پادری سے یہ یہاں کی بات کرنے لگا ہوں، یہ بکر منڈی کی بات، میرے وہاں کے سسرال ہیں، وہاں پادری شریف ہے. تو اس نے نا فارنر کو لینے جانا تھا کوئی دوپہر 2-3 بجے. انہوں نے کہا آج ہم عبادت جلدی کر دیں. میں اچانک سے گیا. میں کیا گیا ہوں؟ اچانک سے. اچھا جب میں اچانک سے گیا تو انہوں نے دیکھا، انہوں نے مجھے بلا لیا اوپر. میں نے 3 گیت کیے. لوگوں کو خوب برکت مل رہی تھی گیت کے سلسلے، کیونکہ وہاں ساؤنڈ لگا تھا، طبلہ نواز بھی بہت اچھا تھا. ٹھیک ہے، تو بڑا اچھا طبلہ بجا رہا تھا. ہوا کیا، 3 گیت کیے. ایک گیت میں ایک لڑکا جو مووی بنا رہا تھا نا میری، اس نے کہا اب ذرا سن لے ذرا سارے گیت ہو رہا ہے، اس کے اندر ریکارڈنگ ہو گئی نا. ٹھیک ہے، آواز آ گئی تو تسی بھی ذرا دھیان نہ رہا کرو. تاڑیاں میں ریکارڈنگاں دیکھنا ساریاں ہی تانوں سارے نو ویکھ رہے نا تسی کی کرتے پے ہو. ٹھیک ہے، تو کہیں پر مجھے گلا بھی کرنا پڑتا ہے، لیکن میں کرتا نہیں ہوں آپ کے ساتھ. ٹھیک ہے، اس نے پتا کیا کہا، ہن تے 12 بجن گے. ٹھیک ہے، مطلب اس کا تو گیت ہی بڑا لمبا ہے. ٹھیک ہے، 3 گیت میں نے کیے، اور اگر ٹائم ہوتا تو وہ اور ورشپ مجھ سے کراتے. تو اس لیے آپ جتنے ہیں نا، دیکھیں اگر آپ خدا نے مجھے کھڑا کیا ہے نا، تو خدا نے مجھے یہاں پر چرواہا اور استاد بنا کر کھڑا کیا. آپ جانتے ہو کیا لکھا ہے خدا کے کلام میں؟ لکھا ہے کہ جب افسیوں 4:11-12 پڑھے تو لکھا ہے کہ اسی نے ہمیں چرواہا اور استاد بنا کر دیا تاکہ مقدس لوگ کامل بنے. خدا ہمارے وسیلے آپ کو کامل بنانا چاہتا ہے. کیا بنانا چاہتا ہے؟ مکمل کرنا چاہتا ہے. ٹھیک ہے، تو آپ خود سے مکمل نہیں ہو سکتے. ابھی آپ خود اس بات کا انصاف کریں، کتنی باتیں ہیں جو ہمیں پتہ نہیں. ٹھیک ہے، اور جنوں بیچارے نو پتہ نہیں نہ ہوندا، کچھ بھی پتہ نہیں ہوندا. ٹھیک ہے، کچھ بھی، کوئی نون نقطے کا نہیں پتا. جنوں کہنے چٹا ان پڑھ تے او دے وال بھی چٹے. ٹھیک ہے، وہ اٹھ کر ہمیں سکھا رہا ہوتا ہے. کیا لے پادری نو تے پتہ ہی نہیں گا، انہوں تے کوئی عقل ہی نہیں گی. انج نہیں انج کرنا چاہیے سی، انج نہیں انج کرنا چاہیے سی، انج نہیں انج، انج نہیں انج انج ہونا چاہیے سی، انج نہیں انج انج ہونا چاہیے سی. ٹھیک ہے، اب شاہد عبداللہ صاحب اس وقت میں سمجھتا ہوں کہ ہم سب میں سے بڑے ہیں، بزرگ ہیں یہ. ویسے بھی ہم چاہ رہے ہیں، ٹھیک ہے، خدا بھی چاہ رہا ہے، یہ بھی چاہ رہے ہیں کہ یہ ایلڈر مخصوص ہوں. ایلڈر کا مطلب بھی بڑا ہے. ٹھیک ہے، تو یاد رہے کہ آپ سر فیملی کو چلاتے ہیں. ٹھیک ہے، بڑی فیملی ہے آپ کی، بڑا گھر ہے آپ کا، اس کو چلاتے ہیں. جو سمجھ آپ کو ہے بچوں کو تو نہیں. ٹھیک ہے، آپ بچوں کو روکتے ہیں. ٹھیک ہے، آپ بچوں کہتے ہیں پتر اے نہیں ہے کام کرنا ہے، انج نہیں انج. ٹھیک ہے، لیکن بچے کہتے ہیں اے کی بڈھا پیو جڑا ہے نا انہیں ساڑھے نا نقش دم دیتا ہے. ایسا ہے کہ نہیں؟ میرے دادا جی تھے، وہ پتہ کیا کرتے تھے؟ اب سنیں ذرا. دادا جی میرے کزن گھر آتے تھے، پھپھو کے بیٹے آتے تھے، تو پتہ کیا کرتے تھے؟ شام ہونی، اگر وہ دوپہر کو آئے نا، صبح دوپہر کو آئے، چلو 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 بھائی چلو شام ہو گئی، سورج ڈوبنے لگا، اپنے اپنے گھر چلو. اور یقین جانے میری جو کزن تھی نا، میری اپنی کزن، کہتی تھی یہ بڈھا کب مرے گا؟ کیا اے سانو روک دے، اے کزنہ نو روک دے. پھر دادی جو ہیں وہ بھی بیچ میں چارپائی بچھا کر بیٹھی ہوتی تھی، اور دادی کوئی انہاں دا وار چلن نہیں دیندی سی. ٹھیک ہے، اب وہ بری لگتی تھی کہ یہ بھائی ہمارے کاموں میں مسئلہ بنی ہوئی ہے. بعض اوقات ہم چرچ کے اندر پتہ کیا چاہ رہے ہیں؟ ہم اپنی مرضی سے چرچ کو چلانا چاہ رہے ہیں، اپنی مرضی سے پادری صاحب کو چلانا چاہ رہے ہیں. لیکن میں آپ کو ایک بات بتانا چاہوں گا، میں یہاں سے آؤٹ ہو جاؤں گا، لیکن آپ کی مرضی سے میں چرچ نہیں چلنے دوں گا. میں نے اگر چلانا ہے نا تو خدا کے کلام کی مرضی سے چلانا، اس کی مرضی سے چلانا. میں نے اپنی مرضی سے نہیں چلانا، نہ آپ کو چلانے دینا. ٹھیک ہے، جو خدا ہمیں سکھائے گا ہم تو اس پہ آمین کریں گے. ٹھیک ہے، تو اس لیے کلام کو سننے سے روح القدس ہماری زندگی میں کام کرنا شروع ہو جاتی، اس کی نعمتیں جو ہے کام کرنا شروع ہو جاتی. ٹھیک ہے جی. اچھا،
اب آخر میں ایک بات کہہ کر میں اس کو وائنڈ اپ کرنے لگا. اب روح القدس کی نعمتیں کس طرح کام کریں گے؟ ٹھیک ہے، کسی کو چرچ میں بیٹھے ہوئے کہہ دو نا، ہاں جی بھائی جی دعا کریں، بہنا جی دعا کریں، تو پتہ ہی کہنا ہے بھائی صاحب تانوں کس واسطے اسی چندہ دینے ہیں. بھائی آپ جب تک دعا ہی نہیں کرو گے، روح القدس کس طرح آپ کو جو ہے نئے نئے الفاظ دے گا؟ ٹھیک ہے، پھر کسی کو کہہ دو کہ جی بھائی جی آپ دعا کریں، تو وہ پتہ کیا کہتے ہیں آپ کو کس لیے بلایا. اچھا پھر تیسرے نمبر پہ دعا کا کہہ دینا کہ بھئی آپ دعا کریں، آگے سے پتہ کیا ہنس کے شرمندہ ہو جاتا ہے نا، ہی بھائی صاحب آپ خود ہی دعا کریں. کیا بھائی صاحب آپ کیا کریں؟ خود ہی دعا کریں. اچھا تو ایسوں کی زندگی میں روح القدس کیسے پھر کام کرے؟ اب شاہد عبداللہ صاحب کہیں کہ جناب نہیں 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 حالی نہیں حالی نہیں حالی نہیں حالی نہیں حالی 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 کر دے دنیا تو ٹوٹ جان. تو روح القدس کیسے کام کرے بتائیں مجھے. عادل بھائی جی ایسا ہی ہے؟ ٹھیک ہے، اسی طرح میرے بچے ہیں. پھر میں آپ کو بتا دوں، یاد رہے ہمیں بولنا نہیں کہ یہ ہم میں سے کسی کے ساتھ ایسا ہو سکتا ہے، زندگی کا نہیں پتا، لیکن خدا آپ کو گفٹ دینا چاہتا ہے، خدا آپ سے کام لینا چاہتا ہے. اچھا نمبر 2 پر اب سنیں، کسی کو کہہ دو گیتوں کا، ٹھیک ہے، وہ شرمندہ منگو سی جائے گا، نہیں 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 میں نہیں گا سکتا، میں نہیں ابھی نہیں. تو ایسوں کی زندگی میں خدا روح کبھی کام نہیں کرے گا. ٹھیک ہے، پھر کسی کو